बानी पति परदेश में, औरत बारी देश में, परल बारी घोर कलेश में, विशेष रूप से सनेश लिख के प्रदेश विदेश अपना पियवा का लगे भेजली कली जे बोलमुआ हे चैत में भी तू घरे नहीं खाइल है। चैत के जार जब हार में लागता तो बर्दाश्त नहीं के होते सैया जी। यही में देवरा का अत्याचार तो और जियल मुश्किल कैले बा। कह तरीका अरे चैत में ना अइला भातार हो, चैत में ना अइला भातार हो, देवारा भइल बछिनार हो, देवारा भइल बछिनार हो। चैत में ना अइला भातार हो, चैत में ना अइला भातार हो, देवारा भइल बछिनार हो, देवारा भइल बछिनार हो। जब जब पुरवा प्यार है हार में लागता मन दोसरा की ओर घूम जाता है सैया जी, बर्दाश्त होत बाना। कह तरीका बहे पुरवैया बहक जाल मनवा, लागे चोली पाती ही गोदरल जो बनवा। पहले 32 के साइज लागत रहल, अब 36 लागे लागल सैया जी। तारा बुझाता जे कितना हम परेशानी में बानी। बहे पुरवैया बहक जाल मनवा, लागे चोली पाती ही गोदरल जो बनवा। अरे मन रहताटे बेकरार हो, मन रहताटे बेकरार हो, देवारा भइल बछिनार हो, देवारा भइल बछिनार हो। मन रहताटे बेकरार हो, मन रहताटे बेकरार हो, देवारा भइल बछिनार हो, देवारा भइल बछिनार हो। उतार देवर नेवर नहीं खे रहत, उताब अपन तेवर पे खावता। कह तरीका सुतला परतिया के घरवा में आवे, भाभी भाभी कह के वो हमके जागावे। ए बोलबुआ रात खाने
निमन मीठ मीठ बात बोल के पुल्हावे। कह तरीका रतिया के सुतला पर घरवा में आवे, भाभी भाभी कही के वो हमके पुल्हावे। अरे लूटल चाहे चैत के लहार हो, लूटल चाहे चैत के लहार हो, देवरा पहिला